इस मोटर का तार गेल की गेल काट दिया करो ना, किसे दिन करंट में चपे पाओगे सारे के सारे। मन्ने बेरा था पहले ही। के? देख्या, ब्याह में तो तू मिलण कोनी पाई सौखी तै। अर मेरै जचै थी या बात, सौखी दिखदी है, राजी हो जाएगी तू। क्यों, सुथरा इतना है मेरा भाई। आपका भाई है यो? हाँ, हाँ, भाई है मेरा। वीजा लगवा के जाया था 3 साल खातर विदेश में, अर ब्याह में तो आण कोनी पाया। अरे यार, तू एकदम जी ना काढ़ा कर। पहले मन्ने बेरा पाट गया, मैं तो मखा तन्ने इस बात का बेरा पाट गया, बांधी हाण मेरा रोला माच गया था गाम में बड़ते। सौखी, फेर वही काम करण लग गया तू। घरां तन्ने पैर कोनी टेक्या है, रोला पहले में कर आया। यार भाई, इसमें मेरा खोट है के? मैं तो चुपचाप आण लाग रहा था, वो सतबीर आला नहीं है, सीधी आंदे मैं मोटरसाइकिल मारी। अरे तो फिर तू क्यों फैवा था उसके गेल्ले? एक्सीडेंट जानबूझ के कोई कोनी करे। बाय the way mistake तो हो गया होगा, बता। अंग्रेजी भी आण लग गया है, अच्छा ब्याह करे हुआ है। तेरी भाभी ने सिखाई है। सही है, इब के बेरा के सिखावेगी भाभी तन्ने। माँ अर बाबू कित है? माँ तो आड़े ही है, बाबू बाहण जा रहा है। तू न्यू करियो, पकड़ बैग, बाबू धोरे जाऊँ मैं। ना न्यू कहेगा मेरे तै मिल्या कर, सारे हम पहले आंदे। अरे पाछे चल्या जाइए बाबू धोरे, किमे खा पी ले आ जा। अरे कुछ ना खांदा मैं। अरे पागल हो रहा है क्या तू? इब आया कदी। हाय मधु, के पड़ गया बेटी? किमे ना माँ, वो गिलास पड़ गया था। के बात है, न्यू क्यूकर हो रही है? कुछ बात कोनी, किमे ना हो रहा माँ। ना बेटी, तेरी शक्ल तै तो इसा लागे किमे बात सै, किमे फोन फान आया है के, घर घर तै आ गया हो किमे? ना, किसे का फोन ना आया, मैं तो बस काम में लाग रही थी रसोई में। तेरी तबीयत तो ठीक सै ना? हाँ, ठीक है माँ, तबीयत तो। फिर तेरी शक्ल पर 12 क्यां तै बज रहे हैं? आज तै पहले तो मन्ने घबरांती न्यू ना देखी तू कदे। ना माँ, वो बस रसोई में थोड़ी गर्मी हो रही थी ना, उसकी वजह तै परेशान हो गई थी मैं, और कोई बात कोनी सच में। फिर बेटी, इतनी ए दिक्कत हो है तो थोड़ी हाण बीच में जोटा ला के ना भीतर पंखे तले बैठ जाया कर मेरी लाडो। ठीक सै माँ। अर बेटी, फेर बूझूं हूँ, मैं सासू नहीं, तेरी माँ हूँ, किमे बात हो ना तो जी खोल के बता दिए मन्ने। हाँ माँ। ठीक सै। अर एक कप चा बना ले मीठी सी मेरे ताईं। बनाऊँ। ठीक सै। बेरा ना, मन्ने तो तेरी शक्ल देखूं ना, मेरा खुद जी घबराण लाग जाए मेरी लाडो। खुश रह, बना ल्या चा। ये मन्ने कही थी, इसने ईंट ला दो, ये हवा में उड़ै कोनी गे, फिर क्यां खातर? मतलब ही नहीं। अर थोड़ा बहुत किमे दे ही हाल जा। बाबू, कर दिया ना मठ। क्या का? क्यूकर बेरा पाट जा है? अच्छा, तू मेरा बेटा है, अर बाप नै बेरा लाग जाया करे, अक बाळक आण ला रह्या, उसकी आहट तै। जो तेरे पायां की दलक है ना, वो मेरे दिल की धड़कन है। हाँ, इस दीवार पर तो मैं कितनी आराम तै उतरया, मैं कौन सा भीम हूँ? अक मेरी दलक तै धरती बैठ गी अर बेरा पाट गया। क्यों मजाक करे? सारे सरप्राइज की इसी तिसी करके धर दी। मेरा बेटा भीम तै घाट कोनी। उरै आ ना। तन्नै न्यू बेरा है, अक इस पर मकोड़े चलण रहे हैं, अर ये तेरे ऊपर चढ़ जाएंगे। अच्छा। यार, जब मेरा दोस्त रहा, मेरा स्यामी, मेरे मकोड़े लड़ जाएंगे। बाकी बाबू, मन्ने एक बात बड़ी कसूती लागे है। के? देख, तू मेरे पर दोस्त दोस्त करके सारी बात पूछ जा है, और जब मैं बता दूँ, फिर तू बाबू बन जा है। एक बात बताऊँ, जब बराबर का बेटा हो जाए ना, तो बाबू ने वक्त के साथ अपना रंग बदल लेना चाहिए। हाँ। बाप बन के तो धमका देना चाहिए, दोस्त बन के सारी बूझ लेनी चाहिए। वा बात भी कह दे, वा तो रह गई तेरी। अब बाबू की जूती आण लाग जा, छोरे के पाँव के था वो। कह दे, रह गई ना बात। फिर मैं या बात कहूँ कोनी, क्योंकि फिर वो एक फिल्म नहीं है, उसमें वो अनिल कपूर का नाना पाटेकर ने, अक ये बोला, 47 वाले डायलॉग ना बोल्या कर, तो मैंने फिर वो डायलॉग देने लग जाएगा। ओ, के? डायलॉग का तो याद आया। के? भाभी तो घणी सुथरी है बाबू। हाँ बेटा, या बात तन्ने ठीक कही है। बहू घर में सुथरी आएगी। फिर एक बात तो बता, तेरी माँ कई बार जिक्र करे है अक या बहू खुश कोनी रहंदी। क्यों? बेरा नी के बात है। बाबू क्यों टेंशन लेवे है? मैं आ गया ना, सारे राजी रहेंगे। देख, तू भी सीरियस हो रहा था, लग गया ना हंसण। बाकी भाभी का नाम लेंदे तू किमें उदास सा होया, किमें बात है के? नहीं, उदास की बात यह है बेटा, जिस तरह ताम मेरे बालक हो ना, वा भी तुम्हारी बालक सै। उसकी हंसी खुशी का आपां ए ख्याल नहीं राखां, दूसरा कौन रखेगा? बाबू, टेंशन मत लिया करो, किमें छोटी मोटी बात होगी होगी, ना किसे तै बतांदी होगी। मैं पूछूंगा, न्यू कह्या करै, भाभी का देवर सब तै पहला दोस्त होया करै, ससुराड़ माँ ए पाछै। मन्नै इस बात का बेरा है कि मेरा तूफान मेल आ गया, यो सारे का मन की बात बूझ लेगा, बस अपने मन की कोनी बता। मेरे निरी चोट लाग गई, देखिए, बाद में बेरा पाटा कि तेरै चोट लाग गई। ये चोट किमें कोनी सै, न्यू बता, इतने दिन शहर में रहा है। मैं नहीं बताऊंगा। क्यों? मैं नहीं बताऊंगा। उल्टी बात, फिर मन्नै पीटेगा तू, मैं बता दूंगा तो। दोस्त नहीं बताऊं तो नहीं पीटूंगा तन्नै। देख, मैं बैग भी न्यू का न्यू बगा के आया हूँ, मैं कहा बाबू कित सै, ना भिड़दे न्यू कह्या करै, सब तै पहले मन्नै फेट्या करै। अच्छा, न्यू बता, फिर तू बगा के बैग तू उरै आया, किमें खा पी तो लेंदा। बाबू, तन्नै देख के न्यू पेट भर जाए, भूख रहे हो क्या की? चल घरां चलांगे, आ जा, चल। सुणै के भागवान? हाँ, बोलो। मन्नै कंपनी में जाणा पड़ेगा बाहर। कंपनी में? हाँ, बाहर? बाहर रहणा पड़ेगा, उड़ै काम करणा पड़ेगा। मैं या कही, उरे काम देख लियो किमी ते। उरे काम में गुजारा कोनी होवै, बाहर आला काम में फर्क होवै। हाँ, ए बात को मन्नै भी बेरो है, गुजारो कोनी हो रह्यो, पर सासू नै सुसरो, क्यां के स्हारे रहूंगी मैं एकली उरे? इस बात का तो मन्नै बेरा है, फिर एकदम मैं तन्नै ले जा भी कोनी सकदा। फिर तो एक काम कर ले, मैं तन्नै कुछ दिन घर नै भेज दूँ, इतने में उड़ै जाके ना रूम राम की सेटिंग कर लूँगा। या बात भी ठीक है, पर उरे अगर अकेली रही तो लोग बात जोड़ेंगा, इसी बिसी बात होगी तो पाछै मन्नै ही ओड़ में देंगा। लुगाई को ही मरण होवै छोटी बड्डी बातां का, आदमी नै कोई दोष कोनी दे। तो इब तो समाधान कर दिया मन्नै, कुछ दिन घर नै रह लिए, मैं और जाके दुकान पर उड़ै कंपनी संभाल लूँगा। अयां कर लियो, देख लियो पहले काम मिल ज्या, एडजस्टमेंट हो ज्या तो फिर ले चालियो साथ। हाँ, फिर चल पड़ां, कोई बात नहीं। ठीक सै? ठीक है, पाणी गरम कर दियो, नहा लियो। कर लो, ठीक है। देख, जो काम करण के है ना, वो ना करे। इन ईंटां में माथा मारण लाग रहा, क्यां तै के धर के भूल रहा उड़ै। अरे, इब के हो गया? न्यू बता, यू बम्बू कित का है? खेत का है ना? हाँ। आड़ै क्यां तै गेरे ल्या कै नै? हे भगवान, तन्नै कौन समझावै? मेरी बात सुण, फसल कटण लाग रही है अर खेत में जाया कोनी जा, कोए ठा ले जाएगा, न्यू ले घरां गेरे है। अच्छा, वो छोरा रोज गेड़ा मारण जा, न्यू उठा के ले जाण लाग गया तो लिया गुजारा। गेड़े की बात अलग हो, एक सारा दिन खेत में रहवै। माँ जी। हाँ बेटा। एक वो मेरा आधार कार्ड, पैन कार्ड दे, टिकट रिजर्वेशन करवाणी है मन्नै, बाहर जाऊँ मैं। कित जा बेटा तू? कित घूम के आवै? घूम के ना आंदा बाबू, मन्नै नौकरी की बात कर राखी सै। ठीक। अच्छा रे। हाँ, एमपी में जाऊंगा। सुण बेटा। हाँ। गुजारा हो रहा है ना, मेरी आंख्यां आगे तै दूर मत हो बेटा, मैं नहीं खंदाणा चाहती तन्नै। ए माँ, गुजारा गुजारा तै काम कोनी चालै। तड़कै नै बालक भी होंगे, पढ़ाणे भी हैं, लिखाणे भी हैं। ठीक, ऊपर तै खर्चा आण लाग रहा, सोखी का ब्याह करणा सै। काल बहू आवै थी, नादान डासर, उसनै छोड़ के चल्या जा तू। इब सारी हाण इसकै धोरै कुकर बंध्या बैठ्या रहूं? अरे, बणा के तो खाणा पड़ेगा। अरे माँ, किसी बावली बात कर रही, आप रहे हो रे, बहू गेगली है। अरे सैनी, कमाणा पड़ेगा, दो पेट हो रहे हैं, छोरा ठीक कह, जाण दे इसनै। तू बाप है अर मैं माँ हूँ, मेरे तै कोन्या खंदाया जांता मेरा बेटा। बढ़िया जगह बात हो रही है माँ, तेरे कहे तै के काम चालै सै? कैप्टन अभिमन्यु की फैक्ट्री सै उड़ै एमपी में, ठीक ले। और उड़ै मुश्किल तै सिफारिश तै नंबर पड़्या है, बता। बेटा, घणा दाब का काम तो नहीं है? ना, उड़ै जांदे न्यू कहेंगे बटेऊ, आड़ै पलाथी मार के बैठे, सारा तनखा ले जाइए। किसी बावली बात, काम तो करणा पड़ेगा। डट जाया कर बाबू, कुआं तो आराम तै बात कर लिया करै। तेरा भी पारा एकदम तक। अरे पारा कोनी, पारा तो या कर दे है। समझा ले भाई। मैं तो जाणै, तेरी माँ जाणै। चल माँ, दे दे वो कागज सारे। बेटा, तावळा तावळा आ जाएगा ना? हाँ, आ जाएगा माँ, तावळा तावळा के बता। कड़वे तौर ना लखावै रे। कड़वा तौर की बात कोनी, दो चार या आ जाएगी। एक बार मैं इन्नै समझा दूँ। बेटा, मधु नै न्यू कह दे। तेरी लेट के चक्कर में मन्नै जनरल डब्बा में खड़ा होके ना कम तै कम भी 13 घंटे सफर करणा पड़ेगा बाबू। बेटा, मैं कोनी होगा। मन्नै बता रखी है। ये पहले बुक करवा दी, मैं तो एसी वाली रिजर्वेशन हो जाएगी। तो फिर इब्बे आवै है तेरे गैल गैल। तू इतनै मधु नै कह, अलमारी में धर रखा है, देखेगी। आऊँ हूँ बेटा, मैं आऊँ हूँ, एक बार इसकी भी सुणाऊँ। कड़ै वा होली सोली होगी 2 दिन, मन्नै बेरा सै अपणा घर का कित के धरया सै। ऐसे आपका ताब आंधा होगा उसनै। मन्नै बताई थी बेटा, जात कहूँ। आऊँ हूँ मैं, वार ना लाखां। हाँ, के बीमारी है तेरे? अरे बीमारी कोनी। हाँ। मैं न्यू कहूँ था, एक तो बालक नै हंस हंस के न्यू भेजै, अर एक भूंडा मुंह करै, जा तो रोकी है तूने, जब छोरा जावै तो मुंह ना बनाइए। और दूसरी बात किमे ना किमे खाण खातर घाल दिए, इसकै बना दिए किमे राह में खा ले, तन्नै बेरा घणा लंबा रास्ता सै। ये हो ना बात, देख ममता जागी। अरे तो फिर मैं बापू हूँ, मैं कसाई थोड़ा ए सूं। और सैनी, मेरी बात सुण ले, कमाणा तो पड़ेगा, मन्नै कोनी कमाया, अक मेरे बाप नै कोनी कमाया, अक तेरे बाप नै कोनी कमाया, कमा के खाणा पड़ेगा, आपां मजदूरां के बाळक सां। ठीक सै, सतबीर कै मन्नै 5 किलो घी की कह राखी होगी, ठा ल्याइए आज। सतबीर कै 5 किलो घी की? हाँ। क्यों, आपणे के बात होगी? मन्नै वो शोकी कही धर दिया, रिश्ते न्यारा दे दूंगी। हे भगवान, अच्छा, शोकी आली, हाँ। चलो वो भी अच्छी बात सै। अच्छा, मैं जाऊँ, छोरा न्यू कह देगा। हाँ, जाके अक माँ दे वार कर दी तन्नै। मेरी बात सुन, मन्नै तू न्यू रोकी है, अक पहले जाके बहू तै ही बात कर लेगा। तेरे आगै बहू तै के बात करां, बावली हो री, समझदी कोनी बातां नै, बाळक सां आपस में। अरे मैं समझूं तो सारी हूँ, पर छोरा नी देख्या तन्नै, म्हारी तगाजे तै आ जा। छोरा भी अपनी जगह पे ठीक सै, अर आपां भी अपनी जगह पे ठीक सां, ठीक है? अर न्यू कर, इन डांगरां नै छानी छुनी करके फेर जाइए इतना। चल, आजा। हद है लोग। हद क्यों थी? मतलब, क्या हो गया? के हो गया? तू आड़ै के करै है? क्या था यार? इतना बोल भी ना सकता मैं। ना बोल सकता? क्यों? पहले मेरे बिना रह्या भी ना जाया करता, और आज मेरे बोलण तै इतनी एलर्जी। हालात बदल रहे हैं इब, और मेरे तै बात करने की कोई जरूरत ना तन्नै, दूर रहा कर मेरे तै। तेरे खातर बदले हैं हालात, मैं तो आज भी उड़े खड़ा हूँ। तू उड़े खड़ा होगा, पर मैं ना खड़ी। तू मेरा अतीत है, ना कि मेरा आज। आज इतनी नफरत होगी? फोन कर कर के बुलाया करती कि जी ना लाग रहा, एक बार शक्ल दिखा जा। यो सब तो छोड़ तू, तू मन्नै एक बात बता, तन्नै तेरे घरक्यां तै झूठ क्यां तै बोल राखी है अक तू विदेश में रह है? तेरे ना फर्क पड़ता क्या चीज का? और कौन सा विदेश, किसा विदेश है? जिब तन्नै न्यू कही थी ना कि मेरा ब्याह है, टूट गया था भीतर तै। मरा तो गया नहीं, कसर कुछ रही ना। और क्या कहता? क्या भूंडी शक्ल लेकर आड़ै घरां बड़ूं? के रह गया था मेरे धोरै? ठीक है, ये हालात बदल गए हैं। क्यों बदल गए यार हालात? तू पागल हो रहा है के? तेरी भाभी हूँ मैं। सुणै सै के? तो की? कोई ना भाभी, के बात होगी फिर? हाँ भाई। न्यू कहूँ, ये जमादा हूँ, खुश रहिए। अरे, मैं तो ला लेता हूँ। के बात होगी? तेरी जी मर्जी ये करिए, ठीक है? अरे बावली, नौकरी करण जाऊँ हूँ मैं। हर महीने पीसे भेजा करूँगा, तेरा जी करे उतने बरत्या करिए। अच्छा, नौकरी मिल गई आपने? नौकरी तो मिल गई मन्नै, सारी बात हो रही है, पर आधार कार्ड कोनी मिलण लाग रहा। टिकट का रिजर्वेशन करवाणा था। शोकी रे। हाँ। ये शोकी नै करे हैं सारे कागज उथल लड़ाया है पाछे ना। यो भी छोरी हाथ कम कोनी ना। क्यों भाई? भाई, वा माँ तो आगै नै सरकै कोनी आई। 1 घंटा हो गया मन्नै, ना तो आधार कार्ड पांदा, ना मेरा पैन कार्ड पांदा। मन्नै खा लिए वहाँ आधार कार्ड, पैन कार्ड, मन्नै के बेरा यार कड़ै धर राखे होंगे। और माँ का तो तन्नै बेरा है, कहोगा कि तेरे दाबे पाओगी कड़ै गुदड़िया में। या बात ठीक कह तू। कोई ना, मैं ढूंढ दूंगी। कोई बात कोनी, ढूंढ दिए। देख भाई, माँ बाबू तो बूढ़े हो गए, इसी याददाश्त रह है। मैं जाऊँ बाहर और घर की जिम्मेवारी तेरी है, तन्नै संभालना घर। क्यां की टेंशन लेवै है, बैठा है तेरा भाई। अरे, यही होंगे। तू चिंता ना करे, भाभी नै इतना भी दुख ना होण दूं। क्यों भाभी? जै इसनै दिक्कत होगी ना, तो मान लिए तन्नै दिक्कत हो जाएगी, शोकी बता दूं। हाँ, मन्नै मार ल्यो, काट ल्यो पहले। हाँ, दुश्मन दिखूं के मैं तमनै? दुश्मन कोनी भाई है, जिब समझाऊं तन्नै। के हो गया भाभी, इतना भूंडा मुंह क्यों रखा है? कोई बात है के? अरे, मैं जाऊँ ना, तो ज्यादा न्यू सुन के ना हो गया होगा मनीषा, और कोई बात कोनी भाई। जाट मेहर सिंह रहण दे, कितना फौज में जांदा, 2-4 दिन में फिर आ लेगा, तो उल्टा ही पूंछड़ा ठा के। बाहर कमा के खाणा फौज तै बड्डी बात सै। फौजी तो तनख्वाह भी आ जाएगी बिना दिन खाता में। उड़ै तो जाके अगला मेहनत मजदूरी करूंगा जी, पीसे आवेंगे। आधार कार्ड टोह ले पहला, कदे उड़ै तै फोन आ जाए। अब माँ भी वै सरकै कोनी ना। अरे शोकी, ए बेटा। हाँ माँ। एक बार उठ के आओगा? क्यों दुखी करे है मन्नै? ठीक बैठा हूँ, के बात होगी? तू लिया थोड़े पाया न के सरा, और नीपदी तो मारण लाग रही है, उसको चक्कर चक्कर करे। हद है बेटा, कती शर्म नहीं आती, माँ नै कह है तू, बालक सूं मैं। देख, ये मन्नै इसी टब दचा रखी है, कदे मोटर के ऊपर लाग धड़ाका। देख, बूंद आई, सारे कट्टे गळ गए। अरे यो करेसर के बाहत ने न्यू बेरा है। इन्हें ठुआ दो ना, काम सारा हो रिया, फिर भी गेर रहे हैं। बेरा नहीं तू और मेरा बाबू, मेरे तो समझ में नहीं आंदी। फिर हम ठुआ दे बेटा, तू रह आई भी। देख, वो छोरा कितना काम करया करता, वो बाहर चल्या गया। अर इब भी कुण सा ठाली गया है, करण खातर जा रहा। अर तू सारे दिन ठाली मूसे की तरियां, जुकर मूसा बिल मा बड़या करे ना, लेहर भीतर बड़ जा है तू। किमे करया कर काम थोड़ा बहुत। तो के सलाह माँ, बाहर हांडे जाऊं, फिर न्यू कहण लाग जाओ, छोरे घर तै बाहर बाहर रहे, कुआं घर में ही पां टेक लिया कर। मैं तो लिकड़ूं नहीं, अर लिकड़ूं तो बड़ूं नहीं, तेरा तो वो काम है, हैं? तो के करूं ये? एक तो इसने घलवा के ने, अर इसने गिरवाया दुकान पर, नपवाया ये। दूसरा, तेरा बाबू एकला खेत में दुखी होया रहे। भाई, एक आधी बार खेत में भी जाया कर तू भी। पागल हो लिया मेरा बाबू। मैं न्यू कहूँ किसे मजदूर ने ले जाके कर लिया कर काम, पर ना बेटा, सारा काम मैं ही करूँगा, रुपये बचेंगे, इतने धन छाती पे धर के ले जाओगे। सही कहे बेटा, तेरा बाबू पागल हो रहा है। बूंद बूंद तै घड़ा भरे है। एक एक रुपया कट्ठा करके आड़े तै ल्या दिए तम उसने, अर मजदूर ले जा, मजदूर तड़के तै सांझ ताईं 500 रुपये मांग ले है। फिर मेरा बाबू घर आराम करेगा, 500-700 के तो उंगना पूरे हो जाए। इब गर्मी मुड़न लाग गया, अरे बिरान माटी में बिरान माटी हो रही। एक दिन के 500 दे, जब 15 दिन ले गया तो कै रुपये गए? बस थारा तो यू गणित है ना, यू कसूता चल रहा है। ला गई है चश्मे आंगनबाड़ी वाली मैडम की ढाल, मेरे सिर पर चढ़ जाएगी। लेकिन निकम्मे के काम के होया, ना लागी तो उन तै कम भी ना हूँ, ठीक सै। पर मैं तन्नै फिर भी सलाह दूँ हूँ, खेत में चल्या जा कर, तेरे लार सै। क्यों? मेरे गेल तो या जानती न्यू मानने, अक माँ तू हार जाएगी, तेरे गेल या बहू चली जाए एकाधी बार खेत में। तो खेत की टाल कौन करे है, बतावा कद नाट्या मैं, कंधे हो तो इब जाऊँ। तो इब तो दोफारा हो रहा है, तड़के तड़के चले आ जाइए। और मैं बहू ने कह दूंगी, तेरे गेल चली जाएगी। दो हाथ तेरे लागेंगे, दो उसके लागेंगे, चार हाथ घल लें खेत में, हैं? आगे तन्ने शिकायत का इतना भी मौका नहीं मिलेगा। बस मेरी देवी माता शांत हो जाएगी। शाबाश मेरे बेटा, कहना मान जाकर। अरे इब है ना, इस क्रेशर ने गिरवा दे पहले आज ते। चल, मैं राहुल ने बुला के ले आऊँ, वो घाल देंगे, गेर के ट्रेली में नहीं नपवाया हूँ। ठीक सै बेटा, तू तो स्याणा हो गया, बात मान तो जा तावला है। ठीक सै, किमे दूध दाध दे दे इतने। ठीक सै, मैं कहूँ मधु ने गरम कर देगी। गरम लेगा कि ठंडा लेगा पहले? किसा भी दे दो, दे दो, भला होगा। ठीक सै। या बात तो मैंने सोची है ना थी, घरां तो मौका मिलो चाहे ना मिलो, खेत में तो बात करने का मौका मिलेगा। लिया री माँ। राम राम ए मधु। राम राम बेबे। क्या लाग रही है? हाँ, ठीक हूँ। क्या के लाग रही थी, बस ये गोस्से धरूँ थी। सारे बिखरे पड़े थे, मखा ले कुड्डी बना दी एक। तो धूप में क्यों लाग रही है, शाम का कर लिए। आए, शाम ने फिर वो घर का रोटी टुक्का का हो जा, कोनी लिकड़्या जांदा। हाँ, या तो है ही। और जी जा तो लाग गयो? हाँ, लाग रहा है बेबे। और किमे कसर रह रही है, और लाग जाएगा। हाँ, धीरे धीरे आदत हो जाएगी ना, सबने पिछाण जाएगी, तन्ने ही पिछाण जाएगा। और चाची तो ठीक रखे है ना? ना, माँ तो ठीक रखे है, माँ तो घणी अच्छी है। सासू कोनी लागदी मन्ने वा, मेरी माँ बरगी जम्मा ए। हाँ, न्यू अच्छी है चाची। और मेरो देवर है? वो भी ठीक है। प्यारू तो रखे है ना मेरो देवर है, भैया तो हंसी मजाक करनी हो है, जी तो लगा देगो ना, लाग्यो है तो। ना न्यू तो इसा ही है, हंसी मजाक करके रखे सारा दिन। सही है बाण, हंसी मजाक में जिंदगी कट जा, जिंदगी बड्डी और दुखी कोन लागे, प्यारू कट जाएगी। और इब तो नौकरी भी लाग गयो। हाँ, बताओ थे, जा रहे हैं इब तो। हाँ, सही है, काम मिल जाए आदमी ने, वो ही ठीक है टाइम पर। और के, नौकरी बिना भी के है, खर्चे देखण है घर की गैल कितने हो जाए हैं। और आजकल तो ऐसा टाइम आ रहा है, घर में जितने माणस हो ना, जे सारे नौकरी कर दे हो ना, तो भी खर्चा का आगा कोनी आवे। हाँ, या तो ठीक है बाणे। और तू बता, तू के कमाया करे? वे भी कहा बाहर जाण की, पर मैं तो कह दी, भाई बाहर जाओ तो मन्ने ले चालो। बोले, ठीक है, एक बार काम देख लियो हूँ, एडजस्टमेंट हो जाएगो तो तन्ने भी ले चालूँ। सही है, फिर तो बाहर रहिए शहर में अपने मौज तो है। कही तो है, अब देखो के हुआ। ना ठीक सै, टेम के हिसाब तै अपने कर लेना चाहिए इंसान ने काम। हाँ, इब तावड़े में लगी रहेगी के? ना, बस इब तो होए गया लगभग सारा काम, इब जाऊँ हूँ। आवे कोनी, आ जाया कर घरां खनी कदे। आई, टेम में ना लगता, के करूँ बेबे? फिर वाह बात सै, नहीं, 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 हाँ। कोनी लिकड़्या जांदा। है ना? चला फिर। चल। आज घर आए, चल, चा की घूंट प्या दूँ तन्ने। चल। न्यू कोनी नठा के धर दूं, उसमें यो किधर रखे? देख ले। लुगाइयां आली हरकत है। बता, तेरा के काम है, धूल मारण लाग रहा तू, हैं? अरे गर्मी का टाइम आ गया, कोए कीड़ा कांडा लिकड़्या होगा, अड़सेड़ा ना करया करो। न्यू कहूँ लुगाइयां ढाळ, जो थारे किमे गैल लाग के काम करवा दे तो लुगाई आली बात आगी, ना करवावे तो न्यू कहते तम किमे काम के कोनी। जै स्यामी धर दूं ना, तो रामफल का छोरा तीसरे दिन मांगण आ जा है। पाछे तो फोड़्या था, फ्री मां वहीं। तो फिर यो आड़ै के है? आड़ै भी यो काम सै। आड़ै क्यूकर भीतर बड़ के देखेगा, आधी हाण बारणे ने बंद राखूं सूं मैं। मैं बताऊं, कोई चीज हो ना तो लेण भी आ जाया करे। Our new कहा करे, मांगण गया सो मर गया, अर मर गया उसते पहले वो जो नाट गया। नाट्या नहीं करते। ना तो नाटूं अर ना दूं, दोनों काम हो जाए। देख, मैं न्यू कहूँ, ये इतनी बीड़ी झोंकण लग रहा है, फिर धां धां करेगा। देख। स्याणी के करूँ, ठाले बैठे बीड़ी पीऊँगा और के करूँ। काम तो करया हूँ सवेरे जाके, इतना बेरा ही है। बुहाणी बुहाणी थी धरती, बुहा दी, इब किमे काम तो कोनी। एक बात कहूँ मैं तो? हाँ बोल, न्यू राजी बोल्या कर तू, सिर पै आवे सीधी, खा पाड़ूं। कितना सिर पांती मैं। एक बात तो स्याणी, थारे घर क्यां तू घाली ना, जब तू न्यू कहे म्हारी छोरी का मुंह में बोल भी कोनी। यार, मैं न्यू कोई भावना कोनी बोलण देंदी। इसी बावली बात करेगा, मुंह में जबान कोनी। तेरे गेल्या ना बतलाऊंगी, तो के भीतां गेल्या बतलाऊं मैं? अच्छा रे, तेरी या बतलाणी थी के? मेरा हुआ पेशाब बतला रहा, माया छो मारी की थी। मजाक तो कर ले, पर इतने भी नहीं। बता, मूत का क्या पतला होता, मूत तो पतला ए ना होया करन पूते। एक बात बताऊं ना, मर्द का सिर कड़ै झुक्या रे बेरा? मन्ने ना बेरा, तू बता दे। बीरबानी का आगे, जो घर मैं झुक रहा हूँ तेरा आगे। धन भाग धन घड़ी। और हाँ, के बात सै? मैं न्यू कहूँ थी, बेरा ना, मेरा भीतरला क्यां ते कुछ कुछ सोचण लाग जा है। हाँ? तू सलाह दिए मन्ने, मैं गलत सोचूं हूँ कि ठीक? के सोचा है? सोखी। हाँ। सारी हाणा भीतर बड़्या रहे है। भीतरे रहेगा, घर का बालक, और बाहर न कड़ै जागा, किसी बात करना दे दो भी। नहीं, नादान डासर बहू। बाहर तै को आदमी आ जा तो के सोचे, मैं ना हूँ जब भी भीतर। अरे ओ बावली, तो के सोचण लाग रही है? सोखी अपना समझदार बालक सै, ठीक, उसने बेरा है किस टाइम के करना है, के नहीं। इसा किमे भी गलत कोनी ना, और सोचा नहीं करदे। न्यू कह जिसा सोचेगा ना, उसा ही होगा। नहीं, एक दिन है ना, मैंने खेत की कही, पहले उसने 70 प्रवचन सुनाए मेरे ते, मेरा बाबू कंजूस है, मेरा बाबू न्यू है, मजदूर ला ली, और मैंने बहू का नाम लेते ही 1 मिनट में न्यू बोल्या, मैं नाट्या कह दूँ। उस दिन पाछे मैंने गौर करी थोड़ी सी, अर या गौर करी होई बेरा ना मेरे भीतरले में गहर क्यां तै कर। ना, किमे कोनी, देवर भाभी हैं, आपस में हंसी मजाक नहीं करेंगे तो और क्या करेंगे? होया ही कर देवर भाभी की तो। तेरे देवर कोनी थे, तू कोनी बोल्या करदी? सोच तो मैं भी न्यू लूँ, मेरा छोरा कोन्या, अर नणद हो तो उस गेल्या बतला ले, छोटा देवर नणद बराबर हो, बस भी तो। इतना घणा बेरा ना। घणा बात थोड़ा किमे कहूँ यार, ठीक है, फालतू की बात नहीं करया करदे। मैं तो माँ के बेरा के काम की बताना ये मेरी थी, मन्ने के बेरा तो ये पचोल गाओगी मेरे दोरा। चलो, तन्ने समझा दी, पर मेरा दिमाग इब्बी भी नहीं मान रहा इस बात ने। मेरी बात सुन, न्यू कहा करे भीतां के भी कान हो। जै तू किमे उल्टा सोचेगी, उल्टा दिमाग में ले आओगी, तो बाहर पहले ले आओगे। छोरा घरां सै कोनी, इस बात का तने बेरा है। बालक बाहर न जा रहा है, जै किमे उक चुक गाम में बात चल गई ना, तो बस ये बाहर नहीं रहेगा। घर पाट देनी बाहर कोन लागे, इस की बात दिमाग में ना लेगी, ठीक है? और रही सोखी की बात, सोखी तो मैं बात कर लूँगा, खेत में ले जा रहा हूँ, ठीक है? बस यह बात करना चाहूँ, ठीक? तू समझा दिए, मेरे कहने तो पहले पर तन कह दिया। ऐसा काम करांगे, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। हाँ। ठीक है। अच्छा, कदे तो कह दिया कर, कदे चाय खुद बनाओ। ना, रोटी ल्याऊँ, दाब राखी पोकन। चाह कोनी प्यावा? ना, चाह नहीं, अच्छी ना होती घणी चाह, गर्मी हो रही है इबर। हाँ, गर्मी हो रही सच। एक बात और, राबड़ी बना लिया री। बनाऊंगी आज सांझ में, इब खट्टा घोल के धरूँ हूँ, रोटी ले आऊँ, तू बैठी तने। ठीक है, बैठा हूँ मैं, लिया। ठीक सै? हाँ। ठीक। लिया साइड दी। तू आड़े? क्या थे? यार, तू इतनी क्यों फड़क्या करे है? तो तू उरे के करे है यार, तेरा के काम है? मन्ने सिर्फ तेरे ते बात करनी है। मन्ने कोई बात ना करनी, तेरे समझ में ना आंदी कही होड़ी बात। ना आंदी मेरे समझ में। मधु, सुन तो। तू पागल हो रहा है के? छोड़। यार, 2 मिनट बैठ तो। मन्ने ना बैठना, चला जा उरे तै। मधु है। मधु। हाँ मंजीता। के कह रही? किमे ना, बस झाड़ू झूड़ू लगाई थी। ए, झाड़ू काढ़ी है वो तो ठीक है, पर तू घबरा क्यों रही है? किमे ना, बस न्यू ही घबराहट हो रही थी मेरे। देख मधु, न्यू कह्या करै, एक लुगाई लुगाई का सहारा हो है, अर तेरे चेहरे की घबराहट या न्यू है कोना, इसमें बहुत घणा राज छिप्या है। तू मेरे आगे बता सकै है अगर कोई बात हो तो। राज तो छिप रहा है मंजीता। बैठ जा। मैं बताणा भी चाहूँ हूँ, पर बता नहीं पा रही। मेरे नू हो रही है, कदे मैं बता दूँ अर कोई समझ ना पावै। बावली है के, जितनी चीजां ने भीतर और छुपा के राखेगी ना, उतनी वे भीतर में घाह करती जावेंगी। जितनी तावली चीज किसे के आगे रख दी जावे, उतनी वे भीतर ते लिकड़ के और दुख कम करया करे। मंजीता, मैं अर शौकी एक दूसरे ते प्यार करया करदे, पर मजबूरी के कारण मेरा ब्याह उरै हो गया। अर इब यो मन्नै परेशान करण लाग रहा है। मन्नै इसते इतनी बै कह ली, तू मेरा अतीत है, मेरा आज कोनी, पर फिर भी वो समझ ना रहा। मन्नै बहुत दुखी कर रहा है, मेरे कुछ समझ में ना आ रही, मैं के करूँ के नहीं। मधु, देख, जो होया, शायद इसमें तेरी कुछ ना कुछ तो मजबूरी रही होगी। पर इब शौकी तन्नै परेशान करण लाग रहा, या उसकी बात बहुत गलत है। तू घर आळां के जिक्रा क्यों ना कर देती? आए, इब तक तो तू नू कहवै थी, लुगाई लुगाई का दर्द समझ सकै है। अर इब तू नू कहवै है, मैं घर आळां आगे बात धर दूं, कौन समझेगा मेरी बात ने? कोई भी ना, सब मन्नै गलत ठहरावेंगे, मेरे में 70 कमी काढ देंगे। बात तो तू सही कहण लाग रही है मधु। नू कह्या करै, आदमी चाहे कितना ही गलत कर लो, पर कमी हमेशा एक लुगाई में लिकड़ै है। तो मैं के करूँ, नू बता तू। देख, तन्नै एक बात बताऊँ के, मन्नै इसा लागै है कि अगर तू इस घर में रहवेगी ना, तो शौकी तन्नै कोनी जीण देवै। तू न्यू कर, हरीश तै बात करके और उसके साथ चली जा। हाँ, यो काम तो हो सकै है। कि उसके कारण तू इस घर तै दूर चली जाओगी, और दूर चली जाओगी तो यो तन्नै परेशान करण कित आवैगा तू। सही कहा, मैं न्यू ही करूँगी, बात करके देखूँगी उनतै। हाँ। पर तू इस बात का जिक्र किते ना करिए, ठीक है? बहुत भरोसा करके तेरे तै या बात बताई है मन्नै। बावली है के, अर मेरे तै बताया तै तेरे मन का बोझ हल्का हो गया, इतना बहुत है। कदे किसे आगे कोई जिक्रा कोनी करूँ, बेफिक्र रहिए मेरी ओर तै। ठीक सै, और जब मेरी कोई साथ की जरूरत पड़े ना, तो मन्नै बता दिए। ठीक। मैं जाऊँ हूँ। चल, मैं ध्यान राखिए अपना। हाँ बेटा, अरे कई दिन में फोन करे बेटा तन्नै तो। इसा भी के काम हो गया अक माँ बाप ने भी भूल जा तू फोन करण तै? हाँ, ठीक तो सै ना बेटा तू? किसका फोन आ रहा है? अरे, इसका फोन आ रहा है। के कहा? राजी खुशी इब आया ही था फोन, इतनी हाण में तू बूझण लग गया। अच्छा। हाँ। चल कर ले बात, मेरी भी करवा ली बात। हाँ, तेरा बाबू है बेटा, न्यू कहा मेरी बात करवा दे, पहले इसकी करवा दूंगा तो पाछै ही कर लूँ, हैं? ले, कर एक बै। हेलो, राम राम। और बस भाई, खेत में चले जावां, घर आ जावां, करां रोटियां रुखाळ, दे दे तो टाइम पे, इनकी मर्जी है। ओ हाँ, बोल। है? अच्छा, आने की तैयारी, आ जा भाई। अरे सच्चे न्यू कहूँ था कि मैं समझ गया, मन्नै बेरा है। इसा ही बुरा हो। नहीं, पीछे के कहे तू? अक रोटियां की रुखाळ करूं हूँ। डट जा, छोरा क्यों बोला? रे, तेरी माँ का तन्नै बेरा है दिमाग सै। कद आवैगा? अच्छा, ठीक सै। आवा के मेरे बेटा? अरे आवा है, डट जा एक बार। अच्छा, ना सारे ठीक ठाक भाई, बढ़िया तुम। चलो ठीक, आ जा तू, हैं? आ जा फिर घर आके फिर बतलावां। ठीक है। कद आवा है मेरा बेटा? न्यू कह तड़कै आ जाऊँ। ये कई दिन में फेटेगा मेरा बेटा। ओ, फेटण ने के इसा न्यू है, बालक काम तो करे ही है। और मैं तो न्यू कहूँ था ना, अगर एक बार मेरे कदे खेत में चाल पड़दी तू। चाल पड़ूंगी, या के बड्डी बात सै। और के न्यू है, बाड़ी बूड़ी बोवांगे। हाँ। और सूने डांगर आवेंगे, तो तार खुट्टे करने जरूरी है। देख, इतनी मेहनत का काम मेरे पे कोना हो, तू छोरे ने ले जा, आया तार खुट्टे मैं करवाऊंगी। अरे छोरा तन्नै बेरा है, बाहर ना रहा, सीढ़ी सा में क्यों बालक ने मारना री, आगे सारी उम्र ना काम करना है ना, एक तो आप ही कर लिया। पिछली बार जब तन्ने तार कसवाया ना, मेरा सारा हाथ चीर दिया उस तार ने, मैं ना। फिर ठीक हो जाएंगे हाथ, तो ये तो खुद कहा करदी, बोल्या जमींदार का तो दिहाड़ी बचे है, वो आप किसे ने दे देगा, अपने के बचेगा? वा बात तो ठीक है, मैं जान, मेरे बदले में जब बात कहूँ, छोरे ने ले जा तू। तेरे बदले में छोरा क्यूकर जा? तड़के तो मेरा तेरा ने काम छोरा कर दे, सच नहीं। मेरा बेटा आवे तड़के, मैं तो उसके अपने के मैं बनाऊँ हूँ। माची की बस। हाँ, ठीक। ये बात तो बीरबानी, ये बालक के होगे, तू तो बदल गई। फिर बदल क्यों ना जाऊँ? एकला ने खेत में कोन जाण दिया करदी है। मूल तो ब्याज प्यारा है, हाँ, मैं तो जाऊँ। प्यारा, प्यारा क्या है, अरे भूल गई, माच गई। माच मैं सब क्यों भूल गई? है, क्यों? के करो हो? के करूँ था, यो तार डांगरां ने सारा दाब दिया, सही बाड़ हो रही थी इसकी। ऐने तो छोड़ दो, धूप हो रही है, लाग जाएगी। चलो रोटी खा लो। रोटी खा लेंगे, एक बार थोड़ा तार है रहा, मैं और करके ने आ जांदा। देखो, तन्ने एक बात का बेरा है? के? परेशान लाग रहा, आज वो बाहर कोन जा रहा था, मैं कहूँ था, धरती मन्ने भी जाण दे। इतने पीसा का बैग भर के ल्याण लाग रहा, तो मन्ने जाण देंदी ना आज, तो उसके गेले पीसा का बैग ल्याऊँ और मैं। पीसा की बात तो ठीक है, उनको तो भर्यो परिवार है, माँ, बाप, भाई, सब संभाल लीं। आपणे कुण है? मैं तो एकली पड़ जाती बिल्कुल। अरे, या तो बात सै, जब तो मैं गया कोनी, अरे ये पीसे मेरे हाथ तै लिकड़ गए, यो रीजन ले रह गया। टेंशन के बात की ले राखी है? कम कमाओ हो, भूखा तो मरां कोनी, और खुशी खुशी घर परिवार तो चाल रह्यो है, साथ तो हां, पीसो ही सब किमी कोनी हो स्याणा। अरे भूखे तो कोनी मरदे, फिर आज का टाइम इज्जत उस्से की है जिसके धोरे दो आने हो। आ जांगा, पीसा भी आ जांगा। नू रहेगा ना तो नू कोनी आया करदा कि मैं भी आज बार ये तारे सीधे करने पड़ रहे हैं मन्ने। तो या बात तो कोन कहते कि चालांगा दोनों साथ में काम करांगा, मैं एकली उरे कह्यां रहूंगी? कहण जोगे तन्ने थोड़ा शुरू में मुंह बंद कर दिया तन्ने, बोल्या मैं गेले जाऊंगी, गेले जाऊंगी। अरे जाऊं और थोड़ा सेटिंग शूटिंग करूं और सारे काम करूं, तन्ने भी गेले ले जाऊं और मैं तन्ने उरे छोड़ूं और मैं कौन छोड़न लगा अपने ना उरे एकली ने। कही कोनी, एडजस्ट कर लियो, मन्ने तो बाद में ले जाइयो, मैं तो घरां जाण की भी हाँ कर दी ही। इसे मौके बार बार नहीं मिल्या करदे। अर के मैं परमानेंट खातर जाऊं था, महीने एक हफ्ता में, 2 महीने में आ जांदा उल्टा ही। कोई ना, चिंता ना करो, काम तो और मिल जाएगो। मिल रहा काम भी, ये खंबे खुंबे सीधे करने पड़ेंगे मन्ने। कोई ना, जाओ रोटी खा लो। चल आऊँ मैं, यो कर आऊँ सीधा एक बार तार है। पागल होगी के? यो किसा सरप्राइज दे थप्पड़ मार के तू? आ गए आप? और? नू अचानक बताई भी कोनी। बैठो। मैं तो नू सोचूं था, एकदम तो आख्या खड़ा हूँ, राजी होगी, तू तो छो मोर होगी। के कारण था यो, जो तन्ने थप्पड़ समाया एकदम ते मेरे कानी? वो मैं डर गई थी, मन्ने सोची एकदम कौन आ गया। और अपना घर में किसा डर बता, किस बात ते डरी तू? बस नू ये हाथ लगा दिया ना एकदम, ज्यातै। ए बावली, आड़े के बंदर आ बता, ले डर गई थी। इन बातां छोड़ो, आप नू बताओ, कितने दिन की छुट्टी आगे? 10 दिन खातर आया हूँ। बस 10 ही दिन? 10 दिन थोड़े ना मन, प्राइवेट काम सै, तन्ने बेरा अच्छी ढाल, 10 दिन के ही पीसे कटेंगे, नू थोड़ी अब घर आ रहूंगा तो तन्ने खाए जाओगी। मैं नू कहूँ थी, इब की बार मैं आपके साथ चालूंगी। क्यों? मेरे गेले क्यों चालेगी? क्यों परेशानी कितना अड़ करना है? परेशानी की बात कोनी, बस मेरा जी कोन लागदा ना, ज्यातै कहूँ मैं। मेरा कौन सा जी लाग रहा उड़े, जी तो मेरा ही ना लाग रहा, पर तन्ने बेरा है, घर में एकली बहू है तू, माँ बाबू की सेवा कौन करेगा? तो मैं परमानेंटली जाण की ना कहंदी, थोड़े बहुत दिन ले चलो अपनी गेल, मैं भी हांड आऊंगी, देख आऊंगी आप कित काम करो हो। मेरी बात सुन, बिरयान माटी हो जाएगी तेरी। मेरी 8 बाई 8 का कमरा, उसमें मैं पड़ा रहूं, तन्ने कड़े रखूंगा? आपके साथ मैं हर हाल में रह लूंगी, प्लीज ले चलो। अरे, घर आली गेल्यां हो ना जिब सारी चीज चाहा करें, और इतना हा बजट बण्या कोनी है मेरा उड़े, समझ बात ने। ना इतनी तनख्वाह। आड़े खुले पीसे बरत्या कर, तो तन्ने के परेशानी है बता? क्यों डबल खर्चा करवा उड़े गेल्यां चाल के ने? क्यों कोन लाग रहा तेरा जी? के कारण है मन्ने बता। कारण तो किमे ना, बस एकली पड़ जाऊं एक आधी बजे। अरे बावली, जिस टाइम भी जी नहीं लागे ना तेरा, फोन कर लिया कर मेरे धोरे, और वीडियो कॉल मिला कर सीधी बता। नेट फ्री है बता पूरे साल का तेरा तो भी। ठीक है, तो बैठो आप, मैं चाय पानी लेकर आऊंगी। माँ अर बाबू कित ओड़ जा रहे हैं? वे बाहर ने जा रहे हैं। सारा टूटा पड़ा है, इसने भी कोन ठा के कबाड़ में दे दुआ दिया। यो इसका मैं फिट कर दिया भाई। म्हारे भी बालकां बेरा कोनी के करते रहे, के नहीं। ये लिकड़े नहीं भाई। और आंदे जांदे ठोकर लाग गई। तोड़ दे बाबू, इसने भी तोड़ दे, लाग्या लुग्या देखी जाएगी। अरे यो किने फंसा है इसका मैं? के बेरा किसने फंसा है? ना मतलब क्यों गेल पड़ रहे हो, न्यू बता दो। तेरे गेल कौन पड़ लिया? सारे पड़ रहे हैं। किमे काम कर ले जब मराएगी, ना कर ले जब भी मराएगी। अरे किमे बात भी होई होगी, आंदे वो ताता तावला हो रहा। के ताता तावला हो रहा? वो मेरी माँ ने समझा ले, ठीक सै? तेरी माँ ने के कर दिया? के कर दिया? आपे तो नू कह तेरा बाबू का हाथ बटाया कर, बेटा खेत में जाया कर, तो ठीक है। खेत का काम करया कर। तो काम की तो ठीक है, तू करदा तो कोनी भाई। न्यू काम चल रहा है। मैं कुछ कोन करदा, ठाली बैठा रहूं, है ना? दुश्मन हूं ना मैं थारा, बैठा खाऊं घरां, है ना? अरे मेरा लाडला, न्यू कुकर लालसी आ रे, के बात सै बात बता। कदे तो नू कहे तेरी भाभी गेल चल्या जाया कर, खेत में जागा, हाथ बटा दिया कर। इब वो मंजीता गेला खंदा दी, मैं बैठा के कोनी ले जा सकूं था, मोटरसाइकिल पर चले जांदे, पट दे जावां और काट के न्यार साइड दे आ लेंदे घरां। फिर क्या हो गया? आपस में लुगाई पता ही बोलती पता नहीं चली जा रहा बेटा। रेल चल, फिर मेरे ती कहने की जरूरत नहीं है कि भाई काम ना करदा तू। तू घर में और कौन दिखा है तेरे सिवाय? किसने कहा है काम की भाई? दूसरा सै कोई? मैं नहीं करया आगे, ठीक सै। और ये उड़े क्यों ला दिए ये? क्या था? कदे तो नू कह उसके रामफल के दिए ये, ये उड़े साइड स्टैंड ला के खड़ा कर दिया। अरे यो सारा टूट गया, देख दे रोगा उसके पीछे दे देंगे। सारा छड़िया पड़िया है। और सोखी, बेटा तू तो समझदार छोरा, बड़ा स्याणा है, तू ये बावली बावली बात समझ छोड़ी तो कोनी दिमाग में, चुगरदे घुमा के जीरो कर दिया मेरा दिमाग। मेरे इन्ने बातां छो उठे, या तो मेरे ती काम ना बताया करो, और जब बताओ तो मन्ने अपने हिसाब तै कर लेने दिया करोगे। तो इब तो या क्यों बात भी कोनी मेरे यार, ऊं खामखा छोटी छोटी बात तन्ने लागे छोटी छोटी बात बाबू, वो उसने चार बात बताओगी, इब नू कंधे सुतरी लग गई यार, इसकी बहू फलाने की बहू आगे न्यू कहवे थी। उल्टी सीधी चल रही लोग, यही चुगली चल लेंगी। हाँ भाई, बेरा घर के तो लाग दुश्मन, बाहर के बन गए प्यारे। अरे इसमें प्यार वाली कौन सी बात है? लुगाई के लुगाई खूब जा है, तेरी माँ भी जाया करदी भाई, हमने तो कदे एतराज कोनी करता। ठीक सै, मन्ने मत बुलाइए ना, मैं तेरी गेला खेत में जांदा, मेरी माँ ने तो कुआं में पड़ेगा अब। हाँ, पड़ जाऊंगा कुआं में। अरे उरा काम आ रहा, काम तो कोनी करया, खसम बड़ा चाल गया भाई, बताइए क्या करूं। सोखी, डट जा तू। के बात बेटा, उड़े की रोटी बढ़िया ना लगदी के तने? मन्ने तो खूब दाम बढ़िया लागे माँ, टेम गेले पांच पांच रोटी खा जाऊं, बता। फिर शक्ल पर 12 क्यों बज रहे हैं, देखिए। उड़े घर काण ना जा रहा माँ, काम करण जा रहा हूँ। अरे तेरे तो खामखा बहम हो रहा है, घणे तो घणा एक 3 किलो वजन घट रहा है, बता। देख, न्यू कहे 3 किलो, जानू तो कति इतना घट्या है, तीन तो फिर वजन ये तो घट्या सै माँ, के मेरा खून काढ़ लिया सुए लाला उड़े, बता, खून कोनी घट रहा, वजन घट रहा है। बेटा, चाहे किमे भी है, मैं तो इब तन्ने दोबारा जान कोन्या दूं। मेरा तो कति जी नहीं लागता, देखिए। पपीली हा मुंह हो गया तेरा तो। बा, के बहम हो रहा? नून तो अतरी बढ़िया रोण लाग रही थी, बोला, "मेरा जी कोन लाग रहा।" इब तू नू कहे, "मेरा जी कोन लाग रहा।" थामने सारे ले चल उड़े। ले चलण की कोन्या कहंदी बेटा। तो फिर माँ काम तो ऐसा ही कर रखा जा, बता। तो इब तू कै दिन की छुट्टी आ रहा है, न्यू बता मन्ने ढंग ते। 10 दिन की छुट्टी आ रहा हूँ। ना बेटा, इतना माड़ा हो रहा, कम ते कम महीना तो डट, खा पी के न सुथरे तरियां उभर जाएगा तू। माँ, मेरा बाप की फैक्ट्री कोन्या वा, ठीक? अब वो 2 महीने डट जाएगा, तनख्वाह भी आई जागी। 10 दिन भी मुश्किल तो रो पीट के ले आया हूँ, ठीक? और जाना पड़ेगा 10 दिन पाछे। ठीक सै, मैं है ना 2-3 किलो घी ला दूँ तेरा, वो ले जाइए तू अपना। और फिर है ना, वो न्यू नहीं कहा था गवांड का जा रहा है एक छोरा, उस हाथ और भेज दूंगी। और किसे ना दिए बेटा, सुन, जो मैं दूं ना घर का घी, तू खा लिए, किसे ना खवाइए बेटा। माँ, तेरा दिमाग खराब हो रहा है के? चार पांच जने इकट्ठे रहा हाँ उड़े, मैं उनका खाण लाग रहा, इब मैं ले जाऊँ तो मेरा खा लें, के जुल्म हो जाएगा? एकला खाए के जन माल बनूं मैं। खावे तो कमजोर कोन्या होवे तू। माँ, कित्ते को कमजोर हो रहा मैं, घणा बहम नहीं करया करे, मान जा इस बात ने। भाई, अपनी बात ऊपर रखेगा, क्या सुना है मेरी तू? मैंने सुन ली, तू 3 की बजाय तू 7 किलो कर दिएगी, ले जाऊंगा मैं। ठीक सै। हाँ। हाँ, इतना रे, इतना छक का दूध पिया कर, खूब खाया करता है, ठीक सै। तने तो माँ एक बात की रामायण बना दी, इस खान ते न्यारी बात की मैं बतलाओगी के? अक इसे बात गल्ला पड़ी रहेगी तू कि मैं सुना दे। टोटा नफा, दुख सुख की, किसे का कि मैं लेना देना, इतनो बता। जो काम सर की जो बात बतलानी, वो तेरा लो दो भी कोनी। सुन मेरी बात। तेरे फोन पर कोई थी, ईसो की खातर रिश्ता आ रहा बढ़िया, और थम बात करो, थमने तो बात कर दिया नहीं भी शर्म आओ, बता। कद ब्याह होगी ना, 2-4 साल पाछे इसके कागज दब जाएंगे, पाछा हांडी ओड़ नू कंधी भाई बिहार में देख ले, आसाम में देख ले, पीछे हम बहू ल्यावांगे, वा जागी बाज गलत टुम्मान ले जाएगी। कितना क बोलेगा, डट्टा भी गमड़ा। डटण का तो काम ही कोनी रह रहा, मैं तो डटे जाऊं और बता। 10 दिन की छुट्टी आ रहा हूं, मानू यो भी काम संगवा जाऊं, वो भी संगवा जाऊं। मर्द मानसा में मर्द मानस बात करया करे, काम तेरे बाबू के है, मेरे कोन्या। मेरा बाबू भी मैं के बताऊं, नुगरा हो रहा है। मैंने बीच में फोन पर नु कही थी, तू चले जा और रामफल ले जाएगा, बिचौलिया घणत घणी गुट्ठी पारेगा। बेटा, ये बात। देख, माँ बेटा की हाँ बाबू, नु बता, तने उस रामफल तै बात करी? क्या की? वो रिश्ता खातर कही थी बस, वो क्या रिश्ता खातर बढ़िया जगह करवा दे। करी थी बात, दोगला हो, रामफल किसा ए कोनी, दो धेले का माणस भी कोनी, तन्नै रामफल पे विश्वास है? मन्नै बेरा है, रामफल ते गिरोड़ा एक भी कोनी। मन्नै ले गया उड़ै अर जाके बैठे का बैठा दिया छोरी पां में लत, के बात, म्हारे छोरे में कमी सै किमे? देश के मलंग बिवाह दिए उसने। बिवाह दिए होंगे, म्हारा बेहुदा बता। लंगड़ी छोरी ल्यावांगे छोरे के? गाड़ी पर का छोरा है। रुपये 70,000 ले सै, तन्नै तो बात आवै सै, बता दूंगा, लंगड़ी छोरी ला। देख ले, थोड़ी नू एडी है उसकी बस, ले नू सै बस। कमी थोड़ी सै किमे। घणे रुपया के पाछे भी ना भाज्या करें, बाळक का भी देख्या करें माँ। जोड़ देख्या करें बाळक का गुण है। मैं नू कहूँ सूं, यो दिन भर, दिन भर काळा होंदा हो, कोला की ढाळ है, लंगड़ी आ जाएगी उसी ठीक सै, आजकल तोड़ा चाल रहा है सब। तू आड़े गेट खोलियो। क्यां तै? क्यां तै के? मेरी मर्जी, जाण करके बंद करा। हट। के हटे? तू बावळा हो रहा है के? हाँ, हो रहा हूँ बावळा। और मेरी बात सुन ले, बहुत हो ली। के बहुत हो ली? मन्नै तेरे ते प्यार ते कितनी बार समझा ली कि मधु, तेरे बिना मेरे पे ना रह्या जा, ना रह्या जा। तो मर जा जाके किते, ना रह्या जा तो। मैं मर जाऊं? मर तो मैं जब गया था, जब तू मन्नै छोड़ के गई थी। आगी समझ में? देख सोकी, इन सारी बातां का कोई फायदा कोनी। चुप है! इन सारी बातां का फायदा है। देख, तू है ना यार, देख क्यूकर भाज भाज के कौली भरया करती। फोन ना मत, बस यो ही दुख है कि मत यार, समझ ना। दूर हट ले मेरे ते। ये फोटो दिखांदे मन्नै टाइम ना लागे। और तू कर भी ना सकता किमे, तेरे बरगा घटिया आदमी ये हरकत कर सके है। मैं घटिया? हाँ, तू घटिया है। मैं घटिया हूँ कि तू घटिया है? छोड़ मन्नै। आज के बाद अगर तन्नै जबान खोल भी दी ना, अर नाट भी गई मन्नै किसे भी चीज तै, किसे भी बात तै, तो मैं भूल जाऊंगा। तू पागल हो गया। हाँ, हो गया पागल, मैं तन्नै कर दिया पागल। अपनी चोंच नै बंद राखिए। तू दूर हट ले मेरे तै, छोड़ मन्नै। क्यां तै? देख, तेरे बाल बाहूंगा, देख। तो पहले भी तो बाह्या करता मैं। इनके फांसी आ गई। और आज चाहे तू कितने रुक्के मार ले, कुछ भी कर ले, घरां कोई भी नहीं है। देख, तन्नै जो भी करणा है ना, तू कर ले, मैं ना रोकती, पर फिलहाल इस कमरे से बाहर चला जा। अब कदी बद्दू मान गई मन्नै, या हुई ना स्याणी बात। इब जो जी करेगा, वो करूंगा। आगी समझ में? देख, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, प्लीज बाहर चला जा। क्यां तै? मन्नै भी तो हाथ जोड़े थे तेरे आगे, मानी तन्नै? एक भी मानी? मजबूरी में कदी दुखी होकर मन्नै यो काम करणा पड़ा है। बहुत गलत करण लाग रहा तू। हाँ, करण लाग रहा हूँ गलत। अरे, मैं न्यू देखूंगा कौन मेरा पुंजड़ फाड़ेगा, जो जी करेगा वो ही करूंगा। चला जा। चल, आज तो तेरी या भी बात मान ली, आज तो मैं चला जाऊंगा, आज तेरा, पर काल तन्नै ध्यान राखिए। मधु, तन्नै किमे करणा पड़ेगा। मधु, माँ, बाबू, माँ, मधु, क्या हो गया? बोल। हरीश। मधु। हरीश। क्या हो गया रे? माँ। बेटी। मधु कोनी। क्या हो गया? मधु, मधु, क्या हो गया बेटी? बता दे ने। बोलिए बेटी। नाश हो लिया माँ, के होणा था, कुछ कोनी रहा अब इसमें, माटी हो ली। पर इसा काम क्यों करया मधु तन्नै? बता तो दे, के गलती हो गई थी मेरे पे जो इतना बड़ा कदम ठा लिया? क्यों छोड़ के चली गई? बाबू, मधु खड़ी हो ले तू, माफ कर दे मन्नै, मेरे गेल ले चालूंगा तन्नै। कोनी रहण दी आड़े, इतनी छोटी सी बात पे इतना बड़ा कदम उठा लिया। माँ, बर्बाद हो गए, किते के कोनी रहे। मधु। यानी तेरे गेल किमे कहा सुनी हुई थी। या छोटी बात ना थी शौकी। मधु के के होया है? बताता क्यों कोनी? के होया मधु के? के बेरा शौकी तन्ने? बोल, के होया बता। यो कोना बोला रे इसे। इसने तेरा घर उजाड़ना था, वो उजाड़ दिया। क्या कह बेटी तू? के कहो है मंजीता? मैं गलत कोना कहती। इसने मधु की गेल वा बात करी है जो नहीं करनी चाहिए थी। अरे जो उसका अतीत था, वा उसने भूल गई थी, वा अपनी जिंदगी में आगे बढ़ गई थी। या तो तन्ने इतना दम रखना चाहिए था कि उसका ब्याह हुआ था उस टाइम पे अपने घर के सारी सच्चाई बतावे, ना तो उसकी जिंदगी में उसका पैंडा छोड़ देता, कम से कम आज वा जिंदा तो रह जाती। के कहण लाग रही सै मंजीता? बोल शौकी, बोल। बाबू, इसकी वजह तै मरी है मधु। इसे नहीं मारूंगा मैं। इसकी वजह तै मरी है। बेटा। माँ। बेटा, शांति। भाई कोना, दुश्मन है यो। क्या कह बेटी तू? भाई, मैं बता साची के है? ले बेटा, अपने मुंह तै बता। के साची है? क्या बताऊं बाबू, प्यार करया करता इसतै मैं, पर इसका बेरा लग गया होया, मैं वाली ब्याह करूंगी, रिश्ता हो रहा है मेरा, मन्ने छोड़ के चली गई बाबू। मेरे मरण के हालात हो गए। और जब मिली तो मेरे घर में मेरी ए भाभी बन के। क्यूकर रह लेता बाबू, क्यूकर सह लेता? अरे तो तू मेरा मुंह माथा फूक देंदा, एक बार तू बता तो देंदा, कम तै कम इस निर्दोष की जान तो कोनी जावै आज। तो भाई मन्ने किमे बतांदा तो इस बात का भी समाधान हो रे। मन्ने नहीं बेरा था कि शौकी, मेरी बात सुन, मन्ने कोनी बेरा कौन सच्चा और कौन झूठा, फिर भी बाबू के बात करण लाग रहा सै? इसका कातिल है तू। सच्चा झूठा हो रहा है क्या, बता इब? सुन। सारी बात है बेरा। एक मिनट। सारी गलती इसकी सै बाबू। बेटा, कानून हाथ में मत ले बेटा। थाना में फोन कर, फोन कर। बाबू। तो राम राम जी, वीडियो आप सब ने देखी, वीडियो देख के बताइयो किसी लागी आपने, कमेंट करियो और शेयर करियो। जो ये आजकल के रिश्ते चल रहे हैं, यो जो समाज में होण लाग रहा है, सही या गलत है? हो सके है अगर टेम रहते यो बता देता ये सब बात, या फिर मधु ए बता देंदी कि भई इनका के रिश्ता था, तो एक निर्दोष छोरी की जान नहीं जांदी। अरे भाई, जान तो जावेगी, जब तक ये काम होंदे रहेंगे ना, अगर भाई आपस में प्यार प्यूर, यार माँ बाप तो हमने पढ़ण लिखण खातर भेजे हैं, ताम के करण लाग जाओ। सबने मौका मिला अपनी जिंदगी समझण का, खेलण का, सारे काम हो हैं, मगर न्यू कोनी होया करे। अगर जब पढ़ाई का मौका है, कुछ बनने का मौका है, तो इनमें अपनी जिंदगी खो दो, आखिरी में फिर आत्महत्या करनी पड़े है। इसे काम क्यों करो तामें? थारे जो माँ बाप सैं वो थारे दुश्मन थोड़ा ए हैं। बहुत प्यार तै बालकां ने पाले जा हैं बालक, और उन बालकां ने गेल फिर न्यू न्यू करण लाग जे हैं ना। इसा काम नहीं होना चाहिए। अपने सोच समझ के चाल्या करो, कुछ कोनी, दो दिन का प्यार है, पाछे सारी उम्र का रोना है। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।